اقرأ أخيا ورتل القرآن. بسم اللہ الرحمن الرحیم. رب اشرح لی صدری ویسر لی امری واحلل عقدۃ من لسانی یفقهوا قولی ورب زدنی علما. میں عبدالسلام اور آپ دیکھ رہے ہیں سلام ایجوکیشن. ہمارے سامنے جو بیسک عربک ہے اس کی شیٹ نمبر 11 ہے. اس کے اندر جو ہے جیسا کہ آپ دیکھ رہے ہیں ہیڈنگ میں اوپر ریڈ باکس کے اندر کہ بھی میں ہوں اور میں تھا، اس طرح کے جملے اگر ہمیں بولنا ہو کہ میں ہوں یا میں ہے نا یا میں تھا یا میں تھی، تو اس طرح کے جملوں کے لیے ہم انشاءاللہ اس کے اندر پیٹرن پڑھیں گے اور روزانہ ضرورت پڑتی ہے اس طرح کے جملے بولنے کی. مثلا ہمیں کہنا ہو کہ میں بیمار ہوں یا کہنا ہو کہ میں بیمار تھا یا بیمار تھی. ٹھیک ہے، میں آفس میں ہوں، میں آفس میں تھا، میں آفس میں تھی. اسی طرح جو ہے ہمیں کہنا ہو میں گاڑی میں ہوں، میں گاڑی میں تھا، میں گاڑی میں تھی. میں اوپر ہوں، میں اوپر تھا، میں اوپر تھی. میں نیچے ہوں، میں نیچے تھا، میں نیچے تھی. اسی طرح میں مشغول ہوں، میں مشغول تھا، میں مشغول تھی. تو یہ سارے روزانہ کے جملے ہیں یہ، اور اس کا پیٹرن یاد رکھنا چاہیے ہمیں تاکہ آگے چل کر جب ہم ایڈوانس پڑھیں تو انشاءاللہ یہ چیزیں کام آئیں گی. یہی چیزیں جو ہے نا ایڈوانس لیول کے اندر انشاءاللہ، انٹرمیڈیٹ جو لیول ہے اس کے بعد والا انشاءاللہ اس میں بہت ساری چیزیں جو ہے نا اسی میں سے آنے والی ہیں بک 1 کے اندر انشاءاللہ. تو ہم جو ہے نا بک 1 کو شروع کرنے سے پہلے ہم چاہ رہے ہیں کہ بہت ساری موٹی موٹی چیزیں آپ سمجھ لیں اس کی. اس کے بعد انشاءاللہ دیکھتے ہیں ان جملوں کو. دیکھ رہے ہیں کہ سب سے پہلا جملہ ہمارا ہے کہ بھی میں بیمار ہوں. اگر ہمیں کہنا ہوگا میں بیمار ہوں تو ہم کہیں گے انا مریض. آپ نے اس سے پہلے پڑھا ہوا ہے یہ جملے کا یہ پیٹرن جو ہے نا آپ نے پڑھا ہوا ہے کہ میں بیمار ہوں، انا مریض. لیکن کہنا ہوگا میں بیمار تھا تو ہم کہیں گے انا نہیں کہیں گے، وہاں پر کن تو کہیں گے آپ. کن تو مریضن، کن تو مریضن، ہے نا. اور اگر عورت ہو، فیمیل ہو، تو وہ کہے کہ میں بیمار تھی تو اس کے لیے کن تو مریضن نہیں بلکہ کن تو مریضتن، مریضن، مریضتن. ہم نے اس کے پہلے شروع کے ویڈیوز میں بتایا ہوا ہے میل اور فیمیل کا پیٹرن. تو ایک مرد ہے تو کہیں گے مریضن، عورت ہے تو کہیں گے مریضتن، ہے نا. یا تو پھر کہیں گے مریضتن کے بجائے مریضہ ایسا کہہ سکتے ہیں ہم، ہے نا. جیسے سیارتن کہتے ہیں ہم، تو سیارتن، سیارتن، سیارتن زبر زیر پیش کے ساتھ. لیکن اگر آپ زبر زیر پیش نہ ظاہر کریں تو ہم کہیں گے سیارہ، اس طرح بھی کہہ سکتے. تو سیارتن کو سیارہ. مدرستن، مدرسہ. مریضن، مریضتن، ہے نا، مریضہ. تو میں بیمار تھا تو کہیں گے ہم کن تو مریضن. لیکن بات چیت کے اندر کن تو مریضن کے بجائے کن تو مریض کہتے ہیں یہ لوگ. تو بات چیت کا جو اسٹائل ہے، بات چیت کے اندر جو ہے نا مریضن، مریضن، مریضن نہیں کہتے. یہ اخیر میں جو ہے نا خاموشی اختیار کرتے ہیں، اخیر میں جو ہے سکتہ کرتے ہیں، خاموشی اختیار کرتے ہیں. تو کہتے ہیں کن تو مریض. عورت ہے تو کہیں گے کن تو مریضہ. تو دونوں بھی صحیح ہے، کوئی مسئلہ نہیں ہے اس میں. لیکن جو صحیح جو جملہ ہوگا وہ یہ ہوگا کہ کن تو مریضن، ہے نا. تو میں بیمار ہوں، انا مریض. میں بیمار تھا، کن تو مریض. انا مریض، کن تو مریض. لیکن کن تو مریض نہیں ہے، وہ ایکچولی یاد رکھنا چاہیے کہ کن تو مریضن. اس کے اندر گرامر کے جو رولز ہیں وہ چھپے ہوئے ہیں، جو کہ جب آپ کو بک شروع کریں گے تو انشاءاللہ اس میں ساری چیزیں آئیں گی. تو کن تو مریضن، عورت کہے گی کن تو مریضہ. نمبر 3 کا جملہ ہمارے سامنے کہ آپ کہیں گے میں آفس میں ہوں. تو مرد اور عورت دونوں کے لیے ہے یہ پیٹرن. ہوں والا پیٹرن جو ہے نا مرد اور فیمیل، میل فیمیل دونوں کے لیے ہے یہ. تو میں آفس میں ہوں تو کہیں گے انا فی المکتب، انا فی المکتب. میں آفس میں ہوں، مرد ہو یا عورت دونوں اسی انداز میں کہیں گے انا فی المکتب، انا فی المکتب. اور میں آفس میں تھا تو کہیں گے کنت فی المکتب. کنتو کا مطلب میں تھا یا میں تھی، کنت فی المکتب. اور میں آفس میں تھی، دونوں کا بھی کنت فی المکتب. ٹھیک ہے. نمبر 5 کا جملہ ہے میں گاڑی میں ہوں. میں گاڑی میں ہوں تو ہم کہیں گے انا فی السیارہ، انا فی السیارہ. میل فیمیل دونوں کے لیے یہی جملہ چلے گا. اور میں گاڑی میں تھا تو کہیں گے کنت فی السیارہ، کنت فی السیارہ. یہ میل فیمیل دونوں کے لیے. کنت جو ہے نا میل اور فیمیل دونوں کے لیے چلے گا. لیکن اگر آگے کوئی لفظ لگانا ہو مریض یا مریضہ تو وہاں چینج کرنا پڑتا ہے ہمیں.
तो यहाँ कोई लफ्ज़ ऐसा नहीं है मरीज़ या मरीदा या मुदर्रिस या मुदर्रिसा मेल, तो मेल वाला लफ्ज़ हो तो फीमेल में कन्वर्ट करना पड़ेगा, अदरवाइज़ मेल फीमेल नहीं है तो फिर कोई मसला नहीं है, दो एक ही जुमला दोनों के लिए चलेगा। तो मैं गाड़ी में था, मैं गाड़ी में थी, दोनों के लिए कहेंगे कुन्तु फिस सय्यारा, कुन्तु फिस सय्यारा। नंबर 7 का जुमला देखिए, मैं ऊपर हूँ तो हम कहेंगे अना फौक, अना फौक, फौक का मतलब होता है ऊपर, अना फौक मैं ऊपर हूँ। लेकिन मैं ऊपर था कहेंगे तो कुन तो कहेंगे अब हम। नंबर 8 का जुमला, अच्छा मैं ऊपर हूँ, अना फौक, मैं ऊपर था या मैं ऊपर थी तो कहेंगे कुन तो फौक, अना के बजाय कुन तो कहेंगे, और फौक का मतलब ऊपर, तो मैं ऊपर थी, मैं ऊपर था, कुन तो फौक, अना फौक मैं ऊपर हूँ, कुन तो फौक मैं ऊपर था। ठीक है। नंबर 9 और 10 का जुमला देखिएगा, 9 जुमले, नंबर 9 के अंदर है मैं नीचे हूँ तो कहेंगे अना तहत, अना तहत, तहत का मतलब नीचे, फौक का मतलब ऊपर, डायरेक्शन के अल्फाज है ये, तो फौक यानी ऊपर, तहत का मतलब नीचे। मैं नीचे हूँ, अना तहत, अना तहत। मैं नीचे था या मैं नीचे थी तो कहेंगे कुन तो तहत, कुन तो तहत, कुन तो तहत, तहत के अंदर हा को निकालिए। नंबर 11 और 12 का जुमला है, मैं मशगूल हूँ, बिजी हूँ, तो मैं बिजी हूँ, अना मशगूल, अना मशगूल। अब ये देखिए यहाँ पर मशगूल जो है ना मुज़क्कर है तो इसको मुअन्नस में कन्वर्ट करना होगा आपको। तो औरत कहेगी मैं मशगूल हूँ तो कहेगी अना मशगूला, इस तरह कहना होगा। लाम के बाद जो है ना गोलता ऐड करके और उसको जो है ना फीमेल में कन्वर्ट करेंगे, फेमिनिन में कन्वर्ट करेंगे। तो औरत कहेगी अना मशगूला, मर्द कहेगा अना मशगूल, मैं मशगूल हूँ, मैं बिज़ी हूँ, मैं मसरूफ़ हूँ, है ना। तो ये सारे अल्फाज जो है ना इस्तेमाल होते हैं उर्दू के अंदर। तो मैं बिज़ी हूँ तो कहेंगे अना मशगूल, अना मशगूल, औरत कहेगी अना मशगूला। और था अगर कहेंगे मैं बिज़ी था तो कहेंगे कुन तो मशगूल, और मर्द कहेगा कुन तो मशगूलन, कुन तो मशगूलन। औरत कहेगी कुन तो मशगूला, कुन तो मशगूला, मशगूल का फीमेल या फेमिनिन मशगूला कर देंगे तो कुन तो मशगूला। तो ये जुमले जो है ना एक मरतबा दोहरा लेते हैं, आप इनको प्रोनाउंस कीजिए, इनका तलफ़ुज़ कीजिए, ताकि आपको इसके पहले ये जुमले देखते हैं इसके अंदर अल्फाज कौन से पढ़े। हमने एक येलो बॉक्स में देखिएगा, हमने इसके अंदर एक लफ्ज़ पढ़ा है मरीज़, और मरीज़ का मतलब बीमार। औरत अगर मरीज़ मुज़क्कर है उसका मुअन्नस या फेमिनिन होगा मरीज़ा, गोलता ऐड होगी उसमें, मरीज़तुन। मकतब का मतलब ऑफिस, ठीक है। सैयारा का मतलब गाड़ी। फौक यानी ऊपर, फौक, काफ, काफ को निकालिए, फौक, फौक ऊपर। तहत है ना, असल में ये फौका और तहत है, फौका और तहत। तो फौक का मतलब ऊपर, तहत का मतलब नीचे, तहत। मशगूल का मतलब बिजी, उसका फीमेल होगा, फेमिनिन होगा, मुअन्नस होगा, मशगूला। ठीक है। अब ये देख लेते हैं इनका जो है ना, एक मरतबा पढ़कर देख लीजिए ताकि इनका जो है प्रोनाउंसिएशन आपका सही मिल जाए आपको। ये देखिएगा अरबी का जुमला आपके सामने, नंबर 1 और 2 का पढ़िए ताकि उसका करेक्शन हो जाए आपके तलफ़ुज़ का। मैं पॉज दे रहा हूँ। अना मरीद, अना मरीद, और औरत कहेगी अना मरीदा, जो कि इसमें नहीं लिखा हुआ लेकिन मरीज़ का फेमिनिन मरीदा आएगा। तो औरत कहेगी यही बात मैं बीमार हूँ तो कहेगी अना मरीदुनी, अना मरीदा। तो अना मरीद ज़ाद को निकालना है। और मैं नंबर 2 का जुमला पढ़िए, कुन्तु मरीदन, कुन्तु मरीदन मैं बीमार था। औरत कहेगी कुन्तु मरीदतन, मरीदन के बजाय मरीदतन गोलता ऐड करके कहेगी कुन्तु मरीदतन। अगर ताकि आवाज़ ना निकाले तो हा की आवाज़ निकालनी होगी उसको, तो कहेगी वो कुन्तु मरीदा, आखिर में झटके से कहेगी वो कुन्तु मरीदा, है ना। तो कुन्तु मरीदन, कुन्तु मरीदतन, या कुन्तु मरीद, कुन्तु मरीदा, ये स्टाइल है। नंबर 3 का जुमला पढ़िए और 4 का। अना फिल मकतब, इसके अंदर कोई तलफ़ुज़ नहीं है, सारा सीधे साधे अल्फाज है। अना फिल मकतब मैं ऑफिस में हूँ। नंबर 4 का जुमला है कुन्तु फिल मकतब मैं ऑफिस में था या मैं ऑफिस में थी। नंबर 5 का जुमला पढ़िए। रीडिंग की मश्क ज़रूरी है, अगर आप रीडिंग नहीं करेंगे तो ज़ुबान नहीं पलटेगी। रीडिंग तो रोज़ाना ज़रूरी है, रीडिंग एंड राइटिंग
जुमलों को याद करना भी ज़रूरी है, जुमलों को याद किया करें। नंबर 5 और 6 का जुमला है अना फिस सय्यारा, अना फिस सय्यारा। नंबर 6 का जुमला है कुन्तु फिस सय्यारा, कुन्तु फिस सय्यारा। अना फिस सय्यारा, मैं गाड़ी में हूँ। कुन्तु फिस सय्यारा, मैं गाड़ी में था या थी। ठीक है, ये इसमें कोई चेंजेस नहीं करने होंगे, मेल फीमेल दोनों का ऐसे ही रहेगा, मस्क्यूलिन और फेमिनिन जो है ना दोनों सेम रहेगा। कुन्तु फिस सय्यारा, मैं गाड़ी में था, मैं गाड़ी में थी। चूँकि इसके अंदर कोई ऐसा लफ्ज़ नहीं है जो कि मेल हो ताकि उसको फीमेल में कन्वर्ट करना पड़े। नंबर 7 का जुमला और 8 का जुमला देखिए। अना फौक, काफ की आवाज़ को निकालना है यहाँ। काफ की आवाज़ तालू से निकलेगी ऊपर, है ना, हलक से ऊपर जहाँ पर जो है ना तालू होती है। तो अना फौक, अना फौक, अना फौक नहीं कहेंगे, फौक नहीं, फौक। और कुंत फौक, मैं ऊपर था या थी। अना फौक, मैं ऊपर हूँ, मेल फीमेल दोनों। कुंत फौक, मैं ऊपर था, मैं ऊपर थी, दोनों के लिए है ये। नंबर 9 और 10 का जुमला पढ़िए। अना तहत, तहत का मतलब नीचे, मैं नीचे हूँ, मेल फीमेल दोनों के लिए जुमला। और कुंतु तहत, मैं नीचे था, मैं नीचे थी, दोनों के लिए जुमला। कुंतु तहत, अना तहत, मैं नीचे हूँ। कुंतु तहत, मैं नीचे था, मैं नीचे थी। तो तहत के अंदर जो है ना हा को निकालना, हा हा। तहत, तहत नहीं कहें, मातहती, उर्दू में कहते हैं मातहती, मातहती नहीं है वो, यही लफ्ज़ है वो, तहत, मातहती, मातहत, है ना। तो मातह, उर्दू कहते हैं मातहत, मातहती, मातहत, तहत नीचे। तो फौक ऊपर, तहत नीचे। फौक के अंदर काफ को निकालिए, तहत के अंदर हा को निकालिए। अना तहत, कुंतु तहत, मैं नीचे था, मैं नीचे थी। नंबर 11 और 12 का जुमला और ये आखिरी होगा। अना मशगूल, अना मशगूल, गैन की आवाज़ को अक्सर लोग नहीं निकालते हैं। जब अरबी बोले तो गैन की आवाज़ को ज़रूर निकाले, काफ की आवाज़ को निकाले, हा की आवाज़ को निकाले। तो हरूफ की जो असल आवाज़ है उनको निकालना बहुत ज़रूरी है। तो हम कहेंगे अना मशगूल, ग तालू से ना, ऊपर से तालू से, है ना, अना मशगूल। और ये मेल का है, फीमेल कहेगी अना मशगूला, अना मशगूला, झटके से कहेगी, ता मरबूता, गोलता लगाकर, अना मशगूला। और कुंत मशगूल, कुंत मशगूलन, मैं बिजी था, कुंत मशगूलन। लेकिन अगर लन ना भी कहे तो बातचीत में ये लोग नहीं कहते हैं, ये कुंत मशगूलन नहीं कहते, कुंत मशगूल कहते हैं ये लोग। लेकिन जो है ना जब ग्रामर जब पढ़ेंगे तो आपको समझ में आएगा, कुंत मशगूल नहीं है वो, कुंत मशगूलन है वो। अच्छा, फीमेल कहेगी या औरत कहेगी कुंत मशगूला, ता मरबूता ऐड करेगी लाम के बाद में, अलीफ को हटाकर। तो कुंत मशगूला, मैं बिजी थी। इसी पे इक्तफा करते हैं, इंशाअल्लाह अगले वीडियो में नए जुमलों के साथ मुलाकात होगी। सुब्हानकल्लाहुम्मा व बिहम्दिका अशहदु अल्ला इलाहा इल्ला अंत अस्तगफिरुका व अतूबु इलैक। वस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।